संगवारी हो, गुड मॉर्निंग। आप सबो झन कैसे हव? आशा करत हव आप सबो झन बहुत अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ ऐसे ही हमेशा स्वस्थ रहू भी ना। ये देखा, ये हरे हमर गांव, अउ आज पता नहीं का होगे, मैं ह सुबह से उठे, मोर हस्बैंड किथे, "चल तोला आज सुबह सुबह घुमा के आथव, एती के मौसम नजारा ला दिखाथव" करके। त तैयार के बाद तब 7 बज गे, 7 बजे हमन यहाँ पहुँच गए। अउ ये देखो खूबसूरत नजारा, आवाज ला सुनो, गाय मन रेंगत तेकरो आवाज आत हे, चिरई चुरगुन के तक इतना अच्छा आवाज आत हे। अउ वो दे पहाड़ ला देख लो, अउ हरा हरा वादी। अउ एती गाय मन अब्बड़ भाव खाथे भाई, कल के रोटी आए लाए रहे, बस यार रोटी ये देखो बचे हवय पांच ठोक। वो गाय मन ला देत हव, एक ठोक तो गाय एला सूंघ लेतिस, देखते अउ डर्रा के पीछू डहन भाग जाथे भाई। अभी मैं शॉर्ट वीडियो बनात रहे हव, ये देखा सूरत कितना अच्छा लगत ना एकदम एला देखे में। एकदम रास्ता में बैठे दिखत हे सामने तीन चार ठो के। ए मन खाही का जी रोटी ला? तो पता नहीं भाई, एती इतना सुंदर मौसम हे अउ हरा भरा सब्बो चीज मिल जथे ना। अउ जब हरा भरा मिलत हे भाई, गाय मन के फेवरेट हे, ओदे हरा भरा घास मन ला चरत हे, ते रोटी ला कहाँ खाही भाई? मैं दे के कोशिश करत हव। रायपुर में रहितिस त रोटी ला एक बार में खा लेतिस गाय मन। अउ यहाँ के देख ना, अतना सारा गाय हे भाई, देखा तो, अतना सारा गाय में एक ठोक गाय ह तक मोर रोटी ल नी खात हे, बट एक ठोक रोटी ल खा ली ना, मोला अतका खुशी होही ना, मैं का बताऊँ। एक बार देख कोशिश करत हव, बना तो जी ते वीडियो ना, देखथन खाथे कि नहीं हो। ओ गॉड, खा लिस हे, आना जी साथ से। मोला अतका खुशी होवत ना कि खा लिस हे। ओ गाय मन एकदम भाव खात रहिस हे, ए गाय खा लिस हे। मोला बहुत खुशी होत हे। Thank you. चलो, पाँचों आप ही का है ना, क्योंकि उन लोग तो खाए नहीं। ये लगता है बहुत भूखा था, है ना? आजा, आजा, आजा भैया। गैया मेरी। एक और बचा है बेटा, ए सॉरी, एक और बचा है माता रानी। डर गिर गया है। कहाँ? ये छोटा सा लो, आप ही के भाग्य में था ये, तो लोग तो नहीं खाए। जय गौ माता जी। तो ये देखो, मैं खा ली, मैं खा ली नहीं, मोर गाय खा लिस हे। कुछ भी बोल देता ना जी मैं, मोर हस्बैंड कैसे आता थे। तो कहे मोर खा ली। ध्यान कहाँ रहता जी, कुछ भी बोलत रहता ना। पता है, खुला पैर अच्छा बन रहा है उधर का व्यू। अच्छा है, नीचे उतर जाओ। पता है, खुला पैर चले से ना मोर पैर में ना अतका दर्द होथे, अतका दर्द होथे, पता नहीं काबर ते मोर ये जो पैर है ना, नीचे तलवा, का बोल सकते हैं जी ओला? वही बोलथे ना, नीचे तलवा पैर ला का बोलथे जी? तो इतना दर्द रथे ना, इतना दर्द रथे, मैं का बताऊँ। अउ आजकल बहुत ज़्यादा दर्द बढ़ गे, त मैं ना खुला पैर चले के सेती मोर हस्बैंड ह लाए हवय, रोज मसाज कर करके ठीक नहीं कर पात हूँ। लेकिन यार ठीक कैसे नहीं होता यार, इतना मसाज कर सकता हूँ ना। बता ना, पता नहीं, रोज मसाज करथे मोर हस्बैंड, रोज आधा एक घंटा मोर पैर ला एकदम, तब भी से पता नहीं ठीक कार नहीं हो पाते। तो फिर ना मैं बोला सुबह सुबह चले से अच्छा होथे जी। सुबह के ना जो हवा रहिथे वो लाख दवा के काम करथे, मतलब एकदम का बोल सकथस, है नहीं, दवा के काम करथे ना सुबह सुबह के हवा मन। मैं दिखत हूँ कि बस वही दिखत जी? दिख रही है। दिख रही है। मस्त लगता है सुबह सुबह चले से। और ये जो दरदरा है ना हमार, ये हा तो एकदम मस्त ऐसे चलत हो ना तो एकदम मस्त। उधर जाना तो यहीं पर। तो ते तो आस नहीं ना, ते एक ही जगह खड़ा हो जात हस। मैं तो एती ओती चल दूँ, लेकिन ते वीडियो नहीं बना सकबे। घूम तो यहीं पे रही है बार बार, बार बार। तो ते तो एती आते ही नहीं है। तो अब भाई घूमेगी तभी तो आएगा नहीं। अब आ रहा है। तो ये देखो, वो पहाड़ ला देख ना। मस्त लगत है। हरियर हरियर। मस्त लगत है। अब दिखा दे व्यू लग गया। हरियर हरियर बाग बगीचा, बाग बगीचा। तो आज मॉर्निंग का वक्त है, काफ़ी अच्छा नज़ारा है। देखिए आसपास के जो नज़ारे हैं और मौसम जो काफ़ी अच्छा सुबह का वक्त होता है, जो एकदम स्वास्थ्य के लिए लाभदायक होता है। देखो नज़ारा, देखो इधर कितना अच्छा। आवाज़ कितना आ रहा है। ये सब छोटे छोटे कीड़े मकोड़ों का सुन रहे हो आवाज़? तो ऐसी अगर आप अंदर घुसोगे ना, जंगल अंदर, ऐसी तेज आवाज़ आएगा ना, कीड़ों मकोड़ों का या कुछ का, पता नहीं। सुनो एक मिनट, मैं शांत रहती हूँ ना, सुनना। आ रहा है आवाज़? तो ऐसी आवाज़ ना, अंदर थोड़ा सा घुसोगे, इतना आवाज़ आता है, ऐसा लगता है कि कान एकदम भर जैसा जाएगा। बट अच्छा लग रहा है। झोला में पानी बस तो है। और नारियल है, कल का कच्चा नारियल फोरे रहेस ना, तो ओकरे हे। कुसुम के फल एदे हरे, पता है, एला खाथे भी है ना जी। आगे में चार है कि गाड़ी को लेके आता तो बनता है। जा लेके आ। चार तो लेकिन झर गे हवे। तुमन ला कुसुम के, ते गिरो मत रे बाबा। ये देखो, ये हरे कुसुम, शायद कुसुम ही हरे, मैं सही पहचानत हूँ कि नहीं पता नहीं। मैं एती नहीं रहा, मोला डर लगथे। गौ माता खा ले। अरे वाह, इडली बनाए हव, अउ बनाए हव इमली के चटनी बनाए हव, अउ बनाए हव, इडली बनाए हव, इमली के चटनी बनाए हव, नारियल के चटनी बनाए हव अउ टमाटर के चटनी पीसहूँ, अउ सॉस भी है, टमाटो सॉस, इतना सारा चीज़ है। तो फिर ना, तो मोर हस्बैंड ह का खावत हे, बता जी, का खात हे? हमार छत्तीसगढ़ कंदमूल हरे, सवेरे सवेरे निकले। कंदमूल नो हे संगवारी हो, हमार घर के नारियल हरे, जेला ना रात कन फोरे रहिसे इडली के चटनी बनाऊँ करके, तो नया नारियल हरे तो एकदम पतला हवे, पता है? हाँ, छत्तीसगढ़ के पीला सोना। देन महू ना। पीला सोना छत्तीसगढ़ के। देख कितना सुंदर दिखत हे नारियल। ओ गॉड, इतना सुंदर दिखत हे, पता है, एकदम पतला पतला। छत्तीसगढ़ के पीला सोना देखो। ये हमार छत्तीसगढ़ के पीला सोना हरे। का हो? महुआ पेड़। गिरे हे ना? हाँ। अरे मीठी मीठी बोली ओ राजा। रानी जी। तोर मीठी मीठी बोली वो रानी, ऐसे बोलते हैं। राजा मत बोल, ते खुद राजा है, उसमें तो रानी है। तोर मीठे मीठे बोली ओ रानी। मैं चढ़ पाऊंगी माँ जी? मस्त आथे। मेरी बोली है राजा, मोर जान बसे हे ना, ए परान बसे हे। अरे यार, गाना के तो तोर मरोर अच्छा करे बर मोला आथे जी। आवाज आत ना। Oh my God. ये बन रहा है वीडियो? हाँ। अरे बाप रे, वो लइका मन, oh my God, कितनी प्यार। क्या होता है, oh my God? आजकल के सब जानते हैं, छोटे बड़े सब। चल, चल। वो लइका गिरिस तन के जगह जी। Oh my God! अउ उतर पाहूँ कि नहीं? उतर पाबे ना। नहीं उतर पाहूँ तो। गिरबे वो नहीं। आराम से चल। हाँ। ज्यादा दूर नीचे ना। चल बे वो। अरे वाह। चल, उतरे बर नहीं जाबो तो आज चढ़ तो जाबो वाकई में। उतर जा ना, उतर जा यार। नहीं जी। Oh my God ला दिखाना जी। ये लइका मन देखो, oh my God वाला लइका मन। कौन बोलिस हे oh my God? है? कैसे? कौन बोलिस हे हमर से oh my God, बता तो। कहाँ जाता वो? चाय पीने बर? कति मेर बतान दे, हमू मन आबो तहार। बतान वो, मोला भी खाना है। है? आई बतावन दई, कैसे नहीं बतात वो? ए दादा, मोला खाना है चार वो। यहाँ एती मन नहीं बतात रहे। देख तो जी, कति में जा टोरे बर। चल ना तो। मैं नहीं चढ़ सकूँ जी, चढ़ जाहूँ लेकिन उतरे नहीं सकूँ। मोर नीचे से वीडियो बनाना उतर के, और फोटो खींचना जी थंबनेल के लिए जी। ऊपर आना, मस्त व्यू है एकदम। जल्दी चलो, मोर पैर दर्द कर दिस। ये केदारनाथ ही है ऊपर में। वहाँ देख जाना, वहाँ तो मैं मोंगली, मोंगली, मोंगली। आ जा, आ जा, आ जा, नहीं कुछ करन, आ जा, आ जा। ये तो चार खाने जा रहे हैं। आ ना, आ ना, मस्त व्यू है। आ, आ बोल रहा हूँ तो नहीं, नहीं, नहीं बोलती है। बोले चार खा रहे हैं, चार खा रहे हैं। वो चार खा रहे हैं, देखो, देखो, वहीं पे है चार, वो दे। तो आ ना तो। नहीं, उतर नहीं पाऊँ। तो कोई मतलब नहीं, तेरा प्रैक्टिस यही है, केदारनाथ का कराने आया था मैं इसको, केदारनाथ का प्रैक्टिस कराने आया था, 22 किलोमीटर चढ़ने का। ये तो एक वो पहाड़ नहीं चढ़ पा रही है। नेक्स्ट डेस्टिनेशन हमारा कौन सा है? केदारनाथ था, लेकिन तो चढ़ ही नहीं पा रहे हो, तो क्या आप चढ़ोगे वहाँ? ये देखो नेक्स्ट डेस्टिनेशन में कितना। आ रही ना, आप बनाते जाओ। बनाओ। हाँ, बना रहा हूँ। कुछ तो नहीं होगा, नहीं है? कुछ नहीं होगा। तो सरिता मोंगली से मिलने जा रही है। देखो, आप टीवी में देखे होगे ये, वो तो है। कहाँ से उतरोगे? इधर तो नहीं है उतरने का। उतरना है रे, तीन खन है। आ ना, आ तोर बहिनी मन जगह लेगा। इधर से बनेगा जी? जाओ, तीस उतर के आ जल्दी। जा ना। एक चीज दिखा दो ना, इतना हंसी आई, इतना हंसी आई देख के। ये देखो, मोर चप्पल नहीं है, तक होवत है घर में। ओकर चप्पल ला मैं पहिन ले रहे हूँ। अभी इसने यहाँ तो नकल ठोकल टूटा फटा चप्पल पहिन के आ गए हूँ। ये देखा, अतना झन लइका। अउ का तरह तहा देख झन तो पेड़ में चढ़ गए। का नाम है वो तोर? का? कौशल्या? कौन बोलिस, ओ my God? ये तो चार मिले। है? अरे, कतना पढ़थस? हाँ। ये तो चार। ये चार फले हवय, पता है? बहुत फले, लेकिन दिखत नहीं है। तो देखो संगवारी हो, ए हरे हमर गांव के पैरी उद्गम। ये बड़े पहाड़ में चढ़े ल पड़थे तुमन ला पैरी उद्गम के दर्शन करे बर जी। पैरी नदी यहीं से निकले ना जी? हाँ, जो है तीन भागों में बंटथे हमर राजिम में, जो अपन त्रिवेणी संगम बोलथन ना, वो हमर यहीं से जाथे, पैरी, महानदी और खारून नदी। तो हाँ, तीनों नदी मिल के बनथे त्रिवेणी संगम, जो तो ये केदारनाथ के प्रैक्टिस के लिए आए हैं। जितना ज़्यादा प्रैक्टिस करेंगे, उतना आप आगे बढ़ेंगे। तो ये देखिए। अरे हाँ, हट जा, हट जा, फिर इसमें भी होगा। खतरनाक। तो ये छोटे मोटे केदारनाथ के मजाक मत उड़ाना। छोटे मोटे वो से डर जा रही हैं, तो ये नहीं जा पाएंगी, नहीं लगता इनका। पहली बोल दे हो, नहीं जावो, ते जाबे जा। मैं 22 किलोमीटर नहीं रेंग सकों ना जी। तो और रेंगती ऐसे, ऐसे रेंगना रहितिस तो चल रेंग भी जाते। ऐसे जाना है। एकदम कैलाश में जाना है। तो स्वर्ग का हवा कैसे? पैर दर्द ठीक हो जातिस तो दुआ कर, फिर तोर साथ में केदारनाथ का सब्बो जगह चल दूंगी। ठीक है? पहले मोर हस्बैंड ला ना, अभी मोला केदारनाथ लेगे के ओला बहुत शौक करत, लेकिन अभी मोर ना हालत नहीं है केदारनाथ जाए के, पता है? ऑफर आया है, इसलिए इसको मैं दे रहा हूँ केदारनाथ जाने। शक्ति नहीं है सच्ची में। भगवान के नाम ले चढ़ भी जाहूँ, चढ़ जाहूँ तो ओकर बाद नहीं, मैं पतली भी जाहूँ तो मोला ते उठा के भी लेके जाते हैं पीठ में। इतना तो मोटी हवों, कैसे उठा? हाँ। Oh my God! सुने? हाँ। तो कैसे? जामुन फल गए जी। उसका मतलब उसको पता है? तू बोला जामुन के फूल दिखाओ, ये देख पास से दिखा दे जी। ये देख, ये जामुन के फल है, ये फूल है, ठीक है। और फूले के बाद ना कुछ इस तरह से फल लगथे। एला टोरेच देथव ना, ये दे, ये जामुन है। और अभी ना ये जल्दी से 2 महीना के अंदर आ जाही ना, मतलब मोर बर्थडे तक आ जाही जून जुलाई में, तहन हमन खाए बर आबो। तो देखे, हमर डाहन के जंगल में सब्बो चीज मिलथे। तो गिरते हुए दिखना चाहिए ना, दूर से। दिखा दे, दिखा दे। ये देखा, ए हरे हमर इडली। आते साथ में गर्मा गर्म इडली बनाए हव। सबसे पहले टमाटो सॉस में डिप करिंगा, फिर करिंगा इमली सॉस में, फिर करिंगा अपन नारियल और फल्ली वाला चटनी में। तो चलो देखो, ये देखो। एकदम टेस्टी, मजा आ गे।